नमस्ते प्रणाम हर-हर महादेव जोहार झारखंड देख दादा सब आज हमर गांव में मीटिंग बैठला छो मीटिंग बैठला छो यह बाता सभी गांव घर अपन बात राखे छो की हमर धान यह सब चर्चा बड़का भैया से भी बड़का दादा से भी फिर बाबू से भी फिर बाबा से भी यह सब थोड़ा धान भी कटी रहल छो अब छठी धान कटे के चालू भेले छो देखी हमर काका सब छो सब एकदम यहाँ गांव घर इ हमर काका एक नंबर मौजिला काका एकदम मौज-मस्ती करे बोली-चाली सबसे एकरा जमे छो हमर गांव में जितना लड़का भतीजा सबसे इ सब हमर फिर बाबू सब छो देखी हमर विकी भैया जे होने गेलो इ मुन्ना भैया इ विपुल भैया देखी दीवाना भैया एकर तो बाते जुदा छो कन्हैया बाबू उत्तम बाबू देखी सब एकदम बाबू सब लगभग चाचा सब लगो भाइयो लगो देखी सोनू बाबू वीडियो कुछ चलो गांव में मीटिंग चल छो ओकरे वीडियो डाल दियो अरे विपुल बाबू खम्बा दने खड़ा छो एकर तो बाते अलग भी छो की कही रे देखी अक्षय बाबू हाथ विजय इस एकरा तो बाते अलग छो या की करबी विपुल देखी ले बात करी रहल छो देखी उने दिगंबर उने चिन्हबे कर छी पंकज देखी ले लाजो लगे छो देखी रहल छो कहतो से कहतो की हसीयो छौड़ा की करे छी रे होना डरो लाग रहल छो के की बोले तो बुजुर्ग के जाने छे आजकल देखी देखी सभी वीडियो बनाई रहल छो दीवाना बाबू इ बुलेट राजा लगो एकरा दिन भर एकरा गांव घर में ने पाबी दिन भर क्रिकेट जे भी खेलबी एकरा से कांटेक्ट करी कोना में बैठला छो अपन फोना में लागलो छो नया-नया में फ़ोन लेला छो धनतेरस दिन देखी दीवाना बाबू की करी रहल छो केकरा फ़ोन करी रहल छो अपन हाल समाचार बता रहल छो गांव घर में इ हमर गांव के नजारा लगो की करी रे गांव एगो शहर के ते ने लगे छो विकास भैया इ लक्ष्मण भैया गांव में ते आदमी जुटी छो शहर में इतना आदमी जुटाना समझ असंभव वाली बात छो यहाँ ते साहे बिहाने एतना आदमी बैठला रहे छे चौतरा लगो बजरंगबली लागो सब जानबे कर छी ठीक छो वीडियो पसंद लाइक शेयर कर।